अरे प्रेम पागल मन ध्यान दे सुन हेला दिल दीवाना गो आमर जे माननी गो कथा पदे मानना आमर जे माननी गो कथा पदे मानना आमर जे माननी लन पागली आमर जे माननी लन पागली आती करी खणे चकना आमर जे माननी गो कथा पदे मानना आमर जे माननी गो कथा पदे मानना କୁହ ଏଇଥର ତ ରାଜି ହେଇଯାଅ ନା ଜମାରୁ ନୁହଁ ଜମାରୁ ରାଜି ହବନି ହଁ ଏଇ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ଏମିତି ସୁନ୍ଦରୀ ମିଳନ୍ତି ଆଚ୍ଛା ରସ ଭରିଛେ କଣ ମଧୁର ଏମା କଲା ଭମର ଭାଗ୍ୟରେ ମିଳିଛେ ନାଇଁ କର ପର ବିର କରି ନିଅ ଗଲାର ହାର रस भरिचे क्षण मधुर एमा कला भमर भाग्ୟରେ मिलिছে नाई कर पर बिर करी निय गलार तुमचे रस पाकटिके आस तुमचे रस पाकटिके आस आसी करी घरे देखना आमर जे माननी गो कथा पदे मानना आमर जे माननी गो कथा पदे मानना ए दीपक मुझे मदद करे राजी जाओ अले झरणा नहीं लो नहीं मु आउ पुओ पिला मान को बुझे पारिबिनी एइथर तमे देखो हैला अले ए जुबक ହଁ କୁହ ए सुन आम कथा टिके बुझी जाओ ना हाँ ଠିକ ଅଛି ମୁଁ ତୁମ କଥା ନିଶ୍ଚୟ ମାନିବି ତାହେଲେ କୁହ टिके रुह अले ए जीमा असल सुंदरी अले ए जीमा ताले ठीक छिला आमे जहा कहमु ता तुमको मानिबाकू पड़िब हेलो हाँ हेले जुबक କୁହ पाखकू टिके आस କଣ ପାଖକୁ ଯିବାକୁ ପଡିବ हाँ ହଉ ଠିକ ଅଛି अले ए जेमा हेलो तुमको भी क्या आसवाक पड़िब म हाँ आओ टिकिए हाँ आओ टिकिए हाँ आओ टिकिए आओ टिकिए
ଛାଡା ଏ ବୁଢା କଣ ହେଇଗଲେ ମୋ ହାତକୁ ଛାଡ ଏ ବୁଢା ଛାଡ बिजुली କଣ ହେଲା ए बिजुली ହଁ सतर में तुमको बहुत भला पाए ସତ କହୁଛ तुम बिना मैं बंच पर भी नहीं बिजुली ମୁଁ ବି ତୁମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଉଇ ମା बिजुली ହଁ तुम हाथ को मो एमिति धरे थिबा को इच्छा होची ମୋ ହାତକୁ ଏମିତି ଧରିଥିବା हां छाड़ी भी नहीं ମୋ ହାତକୁ ଛାଡ଼ିବାନି और कहले परा ଆରେ ଭଲ ଭାବରେ ଦେଖ ଏ କଣ ଧରିଛ कौन कहला ଭଲ ଭାବରେ ଆଖି ଖୋଲିକି ଦେଖ ମ କଣ ଧରିଛ ଯେ ଏଇ ଶୁଣ बिजुली ତାହେଲେ ମୁଁ ଯାଉଛି सतरी चल जीवो ହଁ हेले पुणी केबे देखा हबो जे ପୁଣି ଆସନ୍ତା କାଲି କି हो ठीक अछि ଯାଉଛି जाओ ବାଏ हाय ଆରେ ଏଇ ଯୁବକ ଏବେ ତ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିଗଲ ନା हाँ मु सब किछि भलो भाबरे बुझी जाईछि आउ टिके भी बाकी नहीं ଆଉ ଟିକିଏ ବି ବାକି ନାହିଁ अरे नाम ତୁମେ ସତ କହୁଛ हाँ मु सत कहूछि ତାହେଲେ ତ ଆମର ଜମିଗଲା अरे कौन जमी गला मो ଆମର ଜମିଗଲା अरे कौन କଣ ଜମିଗଲା हाँ ଏ ଜାଣିଛ ତୁମ ମାମୁଙ୍କ ସହିତ ମୋର ଏକଲବକୁ ମୁଁ ତୁମ ହେଇଯାଇଛି माने सेटा पुणी कौन मु किछि बुझी पारली नहीं ବୁଝି ପାରିଲେନି अरे नाम ମାନେ ହେଉଛି हाँ ତୁମ ମାମୁଙ୍କ ସହିତ ମୋର ପ୍ରେମ ହେଇଯାଇଛି अरे बिजुली ହଁ एई तो बहुत खुशी रो कथा ହେଲେ ଯୁବକ कुह ତୁମ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ହୋଇଗଲା ସେଟି ଆଉ ଆମ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ହୋଇଗଲା ବେଟି ଯାଉଛି My love बिजुली राजकुमारी समय अतिबाहित हो गलानी चल आम राजमात को चली जिबा हाँ हाँ ताहले जिबा जीवा ठीक अछि